सबो लइका मन आ गे हे। अउ ये राकेट ह स्कूल आते नइ हे, कहाँ गे ते? 15 दिन होगे स्कूल आए नइ हे। अब ओकर दाई ददा मन ह मोला बार बार शिकायत करथे, मोर लइका कइसे कम नंबर पाइस हे, मोर लइका कइसे जादा नंबर नइ पाइस। मोला लगथे ओकर घर तक जाय ल लगही। राकेट, अरे राकेट, स्कूल कइसे नइ आथस रे राकेट? लगथे कोनो डहन टूरा घूमत होही, ओकर घर में जाय ल लगही मोला। राकेट, राकेट। कोन हो जी? या गुरुजी। नमस्कार, नमस्ते, नमस्कार, नमस्ते गुरुजी। नमस्कार। कइसे हव गुरुजी? कइसे लइका एको दिन स्कूल नइ आत जी? 15 दिन होगे स्कूल खुले, अभी तक लइका एको दिन स्कूल नइ आए हे। अउ बार में शिकायत करे बर कि मोर लइका कइसे कम नंबर पाइस, दूसरा के लइका कइसे जादा नंबर पाइस करके। अब का हे ना गुरुजी, 15 दिन स्कूल भर्ती होए होत होला। 15 दिन होगे त 15 दिन कम लागथे तोला गा? अब का हे ना गुरुजी, मैं देखत हूँ आजकल जतका लइका मन पढ़े हे, हाँ। सब डिड़वा घूमत हे। त पढ़े लिखे लइका मन ह डिड़वा घूमही जी? अब मोर बात ला समझ न भाई, हमर गाँव म अब्बड़ झन पढ़े लइका मन ह। अच्छा। हाँ, एमए कॉलेज तको कर डरे हे। हाँ। काम बूता नइ करत हे, हैं? हाँ। अउ चौक चौराहा म बइठे रथे, ताश खेलत हे, गांजा पियत हे, दारू पियत सीख गे। अउ अभी अभी के बात ये दे, तीन झन लइका मन धर के भाग गे दूसरा दूसरा नोनी मन ला। त का मतलब अइसने पढ़ाए जी? मैं तो मतलब भैंसी चराए बर लगा दे हों टूरा राकेट ला। मस्त भैंसी चरात हे, फुल पैसा झोंकत हों भैया। अरे दूसरा के लइका ल छोड़, तोर लइका ल स्कूल भेज। अरे त मुही राकेट के बात करत गा, दूसरा लइका मन ला नइ कहत हों। पढ़े से लइका मन ह आजकल थोड़ा सा समझ नइ आत ना, ते पाय को लइका ल भेज के पढ़ाए के मन नइ हे गुरुजी। त नइ आय स्कूल लइका? अब भई गे मन नइ होत हे पढ़ाए के, वो कथों त उहू ह पढ़े जाके दिलचस्पी नइ लेवत हे। हाँ, नइ पढ़ों अइसे कथे, मोरो मन नइ हे भाई पढ़ाए के, कोई मतलब नइ हे। नौकरी चाकरी त मिलना नइ हे, पढ़ पढ़ के बड़े बड़े लइका मन काय करत देखत नइ, खंती खनत हे। अब बाप ला फिकर नइ हे त मोला कार फिकर रही? मोला पेमेंट मिलना छे। आप मन अपन डहान ले बढ़िया भरसक प्रयास करो गुरुजी, लेकिन पढ़ाई लिखे में कोई फायदा नइ हे। लइका मन घूमत एती तेती, नौकरी चाकरी नइ पात हे भई गे, वो भैंसी चराही। तब कइसे करहूँ भई, मैं भैंसी चराही घातत त? अब ले ना भई गे, अब नइ जमत हे, देखबो अब। ले त मैं जात हूँ भैया, दूसरा लइका मन ला पढ़ाहूँ, अब वो भैंसी चराही। हाँ भई गे, मैं मोर इच्छा च नइ पढ़ाए के मोर लइका ला। हाँ, ओही मन ला पढ़ाओ जे मन पढ़त ते मन ला। ले ठीक हे त। ठीक हे गुरुजी। ठीक हे, ठीक। ले, नमस्कार, जय हिंद, जय हिंद। नमस्कार, नमस्कार। लइका ल पढ़ाओ। अउ टूरा मन ला देखत हँव, मोर मोहल्ला के टूरा मन ला जतका पढ़े लिखे हे, सब चौक चौराहा म बइठ के लफड़गिरी करना हे, एती तेती हा हा ही करना हे, काम बूता कोई नइ करना हे। काबर पढ़ाहूँ लइका ला? शुरू से काम बूता करत रही, खेती किसानी संभालही हमर। त ये टूरा गे कहाँ हे, अभी तक नइ आहे? अरे राकेट, अरे राकेट, भैंसी ला त उसाल डरे, उसाले बर ए लइका, लेकिन दिखत काबर नइ हे, ये समझ नइ आत मोला हे। अतका बेर ले घर में आ जाना चाहिए ओला। ए राकेट, अरे बेटा राकेट, ये कदे कर ले मोबाइल बाजथे का बिना धरे। राकेट ला देखे हो जी डहर? अरे राकेट! बिन ड्रेस बेटा गोबर ला रे। ए, दादा। हाँ। दादा। का होगे रे? दादा। हाँ, बता ना का होगे? दादा कुत्ता। कइसे बात करथस रे, समझ नइ आय। दादा कुत्ता। मैं तोर कुत्ता लगत हों रे? वाह, ए, ओती गे रहूं गा, तरिया डहन। हाँ। ओती कुत्ता। वइसे नइ कहस। कति भूंका रे। उही ल नइ बता सकस, फोर के तरिया पार डहन कुकुर देखे हों कहिके। दादा, दादा। हाँ, काय रे? दादा। हाँ, हाँ, काय बता ना? वाह, दादा। हाँ। वाह, तरिया डहन गे रहूं नहीं। हाँ। वाह, पाँच छह ठन पड़वा। अच्छा। ओ, पापा। हाँ। ओए। अच्छा। अइसने नरियात रहे दादा। पड़वा रे? हाँ। अउ तरिया म बुड़े रथे, अभी गर्मी बाढ़ गे हे ना, लद्दी मन ला उही म बुड़े रथे, लद्दी म रे। हाँ, अइसने नरियाय का रे? ददा, पड़वा। अच्छा, ये तो बड़ा खतरा हो गे रे। ओ ददा, पड़वा। वो कोकानी सींग वाला कर मत जबे, बतात, भका भक दे देथे, सींगे सींग में खूने खून हो जबे तें। ददा, पड़वा। ददा, पड़वा कि ओ तरिया के पड़वा ल कथस रे? ओमे के एक ठन पड़वा ददा। हाँ, वाह। वो। कइसे हो गे? टाप, टाप, गाला, गाला। कइसे रे? वहाँ गोबर देत रहे ददा। अच्छा। अउ उहू गोबर में वहाँ कुहरा उड़त रहे का? का हे ना, जड़कल्ला के दिन में ना, अइसने निकलथे, पानी डहान ले कुहरा निकल जथे, तोर पेरा डहान ले कुहरा निकल जथे, गोबर डहान ले निकल गे, का बड़े बात हे? या, तभे मैं कहंव ददा। हाँ, काय कहा? कोन एकर भीतरी म अंगरा ल खुसेर के भाग गे हे कि? थोड़को दिमाग नइ हे तोर कर रे। कॉमन सेंस के बात अतका नइ समझ सकस, कोनो के अंदर में अंगरा ल खुसेरे रही। त भक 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 उड़त ही त हम लागिस। अच्छा। ये सब बात ल छोड़ो, गुरुजी आय रिहिसे। राकेट ला स्कूल भेजिसे कहिके। मैं केहेंव भाई के राकेट बिजनेस में लग गे हे, अब नइ जाय वो स्कूल, ठीक हे? मैं स्कूल जांव ददा। स्कूल जाव? हाँ। हाँ। वो चुपचाप नहीं। हाँ। मध्यान्ह भोजन ला खांव अउ भाग जांव। वाह। तोला उहीच सूझत रहा का? ओ जब देखबे तब नहीं, खाली एहे बरी ल बनाथे गा। काला गा? गद्दा बरी ला। अच्छा। अउ सोयाबीन के बरी ल कथस रे? उसी को गद्दा बोलते हैं पापा। अच्छा। हाँ। का हे, जादा व्यवस्था नइ कर पाय ना, हरी सब्जी ते पाय के उही ल खवा देथे रे। हरी नो हे ददा, वो खरी हे ददा। अच्छा, अच्छा, तोला मैं काबर खोजत रहेंव, तेला पूछत नइ हस तें। ददा। हाँ। वाह, मैं हत नहीं। हाँ। वो तरिया डहन गे रहेंव नहीं ददा। हाँ। वो पाँच छह झन टूरी मन मिले रहिस गा। हाँ। ता? त कइसे हो गे टूरी मन? वाह, मोला कहत रहिस हे। हाँ। ये टूरा बाढ़े गे हे डंग डंग ले। अच्छा। अब एकर बिहाव नइ होहे कि? काकर टूरी हे रे? हैं? काकर टूरी हे? वाह। मंडल पारा के हरे का? ता? हाँ, ओ डहन के टूरी मन नहीं। त ओमन ला का मतलब हे तोर शादी बिहाव से, काबर इसने कहत रहिस ओमन ह? हाँ, मोला देखिस हे। हाँ। तो ए साइज में आ गे हे, इसी बोलिस पापा। अच्छा। का हे बेटा, शादी तोर बचपना में कर डरे हन। या, नाने जी में कर का हे, परिवार चिन्ह पहचान के रिहिस ना? ददा। हाँ। अउ तोर बिहाव काकर सन हो हे? मोर? तोर दाई सन रे। वो तोर दाई सन करबो। ए! ओए। रंग रंग के बात करत। मैं तो महतारी सन करे हों, त कइसे मोर महतारी सन करबे? डोकरी हो गे रे। त तैं हमर दाई सन काबर बिहाव करे? वाह। अरे तब कइसे शादी करी, तुंहर घर सियान मन मिल के कर डरे न का? मोला बरात नइ लेगे रहते। ते तो होय नइ रहेस त। समझ नइ सकस बात ला। कइसे मैं नइ होय रहेंव? अरे यार, जब बिहाव होइस ना, तेकर बाद 3 साल के बाद में तोर जनम होइस बेटा। अच्छा, ते कहाँ रहते जी हमर बिहाव में जी? या। कॉमन सेंस के बात ला नइ समझ सकस यार, छोटे छोटे बात ला करत हे। हाँ, बिहाव बिहाव का फोन आय रहिसे, फोन आय रहिसे उहाँ ले। अरे नानचिक में तोर शादी नइ करे रे। जग्गू प्रसाद घर ते वो बताए चली होते पे जानत नइ हे, नानपन में तोर शादी। हम लड़की देखे के मजा नइ पान। तोर लड़की देखे के बात नइ हे, अब सीधा ते गौना करा के लाबे, बिदाई करा के लाबे सीधा। हो गे, सगा सन में बात होइस, फोन होय रहिसे। हाँ, लड़की मन वो कथे, "बिदा करके लेके जाओ सगा, बहुत दिन हो गे, उमर सब चीज हो गे," इसे किहिस ना। मैं केहेंव ले लड़का मन ला भेजत हों, इसे कि पता हूँ। त जाना हे तोला, बिदा करा के लाना हे लड़की मन ला। बरात जाबो कहत रहे। बरात जाबो कहत, नानचिक में हो गे कहत, डायरेक्ट तोला पत्नी मिलत त तोला नइ शोभा देत रहे। त कइसे जाहूँ मैं? कइसे जाबे? एड्रेस में ड्रेस कहीं नइ हे ता। फोन लगा देहूँ मैं, लोकेशन भेज दूँ। ते एक काम कर रे, ते थोड़ा सा एक झन ने समझ नइ पाबे। ए, तोर संगवारी लेग ना टूरा ला। काय कथे ओला रे? बिक्की। भिक्की ला? हाँ, हाँ, बिक्की ल बला। ए, ददा। हाँ। बला ददा। बिक्की ल बला ना, ओकरे बला, संग। बला, बला। बला। कदर हन खिला थी। अरे बिक्की! ए बिक्की! वो ना थोड़ा समझदार टाइप के, समझ के शहर वहर के रद्दा मन ला बढ़िया देखे हे वो ह। मोला भेज रहे स्कूल ददा, मैं खुद एक झन चल देतेंव। नाही बेटा, गोबर बिने में भारी फायदा हे रे, ठीक हे, हाँ, हाँ, भारी फायदा हे। ए, ए, खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। हाँ, बिक्की, ददा, ददा। अरे यार, तू यार। त ते कइसे एकर ऊपर चघे परथस रे? अच्छा लगथे ना। वाह, अच्छा लगथे ना कथे। नानपन में एकर बिहाव कर डरे हों। एकर? हाँ, तुमन ला जानकारी नइ हे। हाँ, अब का हे एकर इहाँ जो ओकर बूढ़ा ससुर रहिस ना, ओकर सन में बने हमर मन के सियान मन सन में बनत रहेगा, ते लइका मन के शादी कर दे रहा, हमर मन के रिश्तेदारी बने जमे रहिसे कि ते पक कर दे रहे हों। अइसे? हाँ, त अब फोन आए हे ओकर सगा मन डहान ले, कथे लेवा के ले जाओ भाई नोनी मन ला, अइसे कथे, ते समझदार हस बेटा, तेकर संग में जाबे। एकर संग में? हाँ। हाँ। अउ लेवा के ला लेबे, मैं तोर फोन नंबर में ओकर लोकेशन भेजत हूँ। हाँ, भेज दे। ठीक है, ते फोन ला देख लेबे, ओ हिसाब से चल देबे तेहा, ठीक है ना? दोनों झन जाबो। डोकरा गतर के फोन चलाथे। हाँ। अब मोला कहीं नहीं देथे। ते फोन अभी मत धर, समझ गेस? आजकल फोन धरत ते मन जानत हस नहीं। हैं? एती गोठियात, ओती गोठियात, रद्दा नहीं देखत, फरफटी में चलत, गोठियात, गोठियात झपा जाथे। ते पाय कभी तो इसने बाद में तोल देबो। विक्की बेटा, हाँ का? तोर संग में लेगबे एला। हाँ। ठीक है, अउ वाह। कैसे कहत रे? बोलना। संग में लेगबे ला, हाँ। थोड़ा समझदारी के साथ में लेगबे, अउ बिदा करवा कुरी के लाबे, ठीक है ना? हाँ। अउ कुछु बिगड़ही त मोला फोन लगाबे ते, हाँ। हाँ, हाँ, तुरंत लगाऊँ। ठीक है? अउ का चाहिए? लोकेशन ला भेज दे रहा। हाँ, मैं लोकेशन भेजत बेटा, ठीक? हाँ, का प्रॉब्लम है वो? वाह रे डोकरा। वाह। मोला कथे वाह रे डोकरा कहिके। मोर पर्रा बिहाव कर देस रे। हाँ। नहीं, का है ना बेटा, हाँ, पर्रत में हो गे रे तोर बिहाव रे। हमर मन के रिश्तेदारी बने रहे कि सियान मन करे हे बेटा, अब चलाए लगही, कैसे करबे? अरे बड़ा सुंदर है रे तुहर यहाँ के बाई हरे, फोटो भेजे हे व्हाट्सएप में रे। भले सुंदर हे गा, हाँ। फेर हम भांवर घूमे के मजा नहीं पाऊँ। वाह। ले आबे तहन किंजर जबे कथा करबो तहन। हमर मउर उर कुछु नहीं छोपा। अरे वो बखत के हो गे बेटा, तोर याद नहीं है ना, कैसे करबे? अपन छोपवा डरिस। वाह। ले, ले ना। हमर ल नहीं छोपवइस। अब ले ना बेटा, चला ना, कैसे करबे रे? हाँ, ले विक्की। हाँ। ठीक है। वो रस्ता ल देख दे रे, महासमुंद डहन के रे, ओकरे सन में जाबे। हाँ, पैसा तको फोन में भेज देहूँ ना, फोन पे में। अच्छा, हाँ, फोन पे कर। हाँ, फोन पे कर दूँ ना। हर चीज फोन में। अब आजकल डिजिटल युग के जमाना है बेटा, ये सब चलत है। देख, संग में लेगबे बेटा धर के, ठीक है ना? हाँ, हाँ। हाँ, अउ लोकेशन मैं जस्ट सेंड करत हूँ। हाँ, हाँ। ठीक है? ठीक है। जाओ, ओकरे सन जमाते हैं। चल विक्की। चल। त ते काबर एकदम नवा नवा ल पहिने हस रे? वाह। ए, मैं दुल्हन डउका हरों त अच्छा ला पहिनहूँ ना। कहे हम जात नहीं जी, बारात में नहीं जा सकत हन, त लाल तैयार हो का? अच्छा, चल बेटा। चल। बढ़िया रहे रे। ए, ते पीछू पीछू रहे। मैं आगू आगू रहूं। बराबर नहीं चलबो जी। हाँ, चलना त बराबर चलना यार। बने देखबे रे लोकेशन ला। वो साइड वाली मोर बर। देख ना, लोकेशन में पहुंचेन ते नहीं पहुंचेन? पहुंचेन का रे? बताइस तो हे, लेफ्ट टर्न कहिके अभी किहिस। वाह, गूगल अलकरहा संगसी संगसी में खुसेर देथे भैया। आहा। चल तो चल। चल। वो दे, ई हरे लोकेशन। अरे, हाँ। देख तो, देख तो। हाँ, ई बतात हे, बतात हे। त बलाबे सगा मन ला। तोर ससुरारी हे जी ते ह। बला भैया। कैसे? मोला करा लाज लगथे। सुन ना। ओए। तभी देखे भाई, लेगे ला हन। कैसे महसूस करत हस? अरे ददा रे, गुदु गुदु लागत होही। ए भाई। सोच भाई बोल। बला ना सगा ला। एकर ससुर मन हावो जी। वाह, जय हो कथे ददा। ना, ना। जय हो। एकर मम्मी मन हावो। मम्मी के बेटा? ठीक से बलास नहीं। सगा मन हावो का जी? हाँ, ऐसे बोल बेटा। ए यार, काकर सुना? या। ये कोन हे ददा? इदे साले ल कबाड़ी वाला मन ल खेदे रहे, फेर आगे। बोले, "रे, रे, भगवती नहीं है कोनो।" ओ, जूता, चप्पल, लोहा, टीपा बदल ले। देखे? बदले में कांच के गिलास ले ले। केस के बदला फुग्गा घलोक कर दे। एकदम यार। ओला मेलू हूँ ते बाबा ले मेरे। एक जगह काबर चिल्ला जी, ओती जाओ पारा म बेचहू तुमन कहीं कुछ लूहू। सगा हन जी, सगा। सगा? राहत जाके देखन दे। आगू दे रहा हो। काला, ए, ते काला खोलबे? ऐसे करके देखे हो तो थोड़ा बड़े बड़े होता। कैसे? बताओ ना। पापा के नाम ला बता ना ते, हाँ। बताओ ना। कैसे आना होइस जी? है, कैसे आना होइस हे? हाँ? दू ठन गोड़ में आना होइस हे। ओला त महूँ जान डरे हँव। त कहाँ चले कहात हो? बतान में एकर बहिनी लेगे बर आने। कैसे बात करथे जी? तोर बहिनी लेगे ला हे दूल्हा हे। हाँ, मंगलू टूरा हरो। अच्छा, हाँ, हाँ, सियान फोन लगाए रहिस, तुही मन हरो? हाँ। हाँ। देख कोन भैया सो? मैं ओकर भैया हरो। अच्छा। त ऐसे में त जोहार सगा मन ला। जोहार, या। अरे। ए कैसे आधा सीसी असन आगे हाफ चड्डा में? आधा सीसी में त काम चलथे, फुल मार देबे त लफड़ा हो जाथे। अरे। त सगा हो, चलो न त भीतरी दहान अंगना में बैठो। हाँ, चलो, चलो। अब बैठ जाथन जी हम लोग। ए, नोनी, ए, लानो रे, चाय पानी आनो रे, सगा मन आ गे दे। हे, हे। बता ना। कैसे ओकर भाई कटप्पा के ममा बैठो। कस दिखथे रे। बैठो न ओकरा कोंटा में बैठ जाओ, कुर्सी त नहीं है हमरो घर, गरीब हो गए। कटप्पा नहीं, सटप्पा है। लड़की आही कहाथे। लड़की आही कहाथे। लेकिन मोर बात ला भुलाबे झन भाई। ए दादा। ओ दे। अरे दादा। जाओ मल्ला दे दो रे सगा आहे रे। हे, जानो नी चारी त हुआ रे पाँव परलो रे। या। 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 अरे, एला कहीं नहीं देव करे। या बेटा ले ले, चाय दे दी। ए, कोन हरे का लेड़गा असन? अरे, वहू हरे रे, वहू सगा हे रे। मिही तो घर वाला हरो, ए न रे। छी, ए कैसे दिखत हे, एकदम लेड़गा अच्छे। या, ले, हम एकदम अच्छा है। या, माइक लो और मार दिस रे। कैसे हो गए रे तोर माइक का देखात नहीं? फाट गए हे। ओ मतलब खोचल नहीं आए, झूल देथे। ना पापा। चुप ना। ना कैसे? ओए। ए तीर में आओ रे। ओ माइक में जाओ रे, तुमन होती रहो तीर में। काय बहू? बहू? हाँ? अबे ओकर भैया होता ते, हाँ, मोर ए नहीं होबे जी। बहू? लइका, हाँ। बहू हो गई। एगा भैया। काय बेटी? ते लेड़गा संग काबर गोठियाथस गा? ओकर संग गोठिया ना। ओए, एती आ छोटे ते, हाँ। ए जी। हाँ। ए दे जूठा करना। तब हमर तान में पीहू सुकुर सुकुर। देख कैसे करत हे जी? हे? कैसे करथस? मैं ओकर जूठा चाय पीहूं कहाथे। देख कैसे वहाँ हालत हस। वो तो एकर स्प्रिंग ढीला है का गा? एती आते हैं, एती। मोर स्प्रिंग ढीला नहीं। मैं बात करत हूँ। वो कैसे करथे जी वो हा? मैं बने करत हूँ जी। ये दे। देखे उटपुटांग गोठियाथे वो हा, अगवा अगवा ले। अच्छा है। स्प्रिंग ला ढीला है का है? नट ला लान के कस देन। इही मन सगा हे रे, हमर दई ददा मन सिरा के इकरे मन संग बिहाव करके तुम्हें। ए बने दिखत हे गा। का जानत हस ओ हरे रे? हरे या ओ हरे? नहीं, ये हाथे हरे। मैं हरो। बिहाव होही नहीं, तहन तोर हाथ गोड़ ले चपकहूं आई। नहीं, मोला काला चपकबे? इही हरे रे बहिनी। मोर सन गोठिया। नहीं, तोर घर वाला हरो या। हाँ, हाँ बे, इही हरे रे बेटी। मैं एकर संग नहीं करों बिहाव। या। मैं तो ओकर संग करूं। एकर संग। हमर ननपन के बिहाव हो गए, बता दे हमें। कहीं आए हमर दाई ददा ह तोरे असन लेड़गा, करिया, बिलवा, मेछर्रा ल हमर डौका बनाही। या, देखो जी। अरे मेछर्रा घलो नहीं है बहिनी, वो तो आधा मेछा वाला है। तो मैं नहीं करूं गा ओकर संग बिहाव। मैं, मोर तो कैसे देख, मैं कहीं थोड़ा कहा थी। ओकर संग करूं। ओकर संग? या। हाँ। अरे वो बने खूबसूरत है ना? हाँ, अब्बड़ खूबसूरत है। हाँ, देख ना, बने स्मार्ट लगत है लड़का है तो। हाय। माँ। हाय। माँ। माँ। ए माँ। ए, ते चिंता मत कर, पूरा मैं तोल पोंछहूं। ए, ननपन के बिहाव है या। तोला लान के जी काल कट रहे हो का रे? मैं का करत बता? ए, तोरे गा। धीरज रख। कैसे करबो बहिनी अब रे? मैं एकर संग बिहाव नहीं करों गा। वाह, त हमर दाई ददा मन ह तोर बिहाव नानेपन में करके त हम कैसे करन? वाह। हम कहे रहेन का बिहाव करे बर? हाँ। हाँ। का हे नोनी, अब ना सियान सामरथ मन कर डारे त ओ जाने ओकर काम जाने, मैं नहीं करूं। माने लगही कैसे जी? या। त मैं तो लइका हूँ जी, अइसे करत हस। माने लगही। ते कोन हरस जी? ए संगवारी असन करत हे। कहाँ कहाँ बिहनिया बिहनिया ना आगे मांगे बर, ओ लेडिंग लेडिंग करत हवे। कबाड़ी असन ले कम नहीं लगत हे। ते काबर कोनो भी आदमी घर में भीतरी घुसार लेथस गा? भिखारी लोग बिहनिया कोन ही आथे मांगने। देखे रे, ए दे। ओ एकदम देखथे रे नशीली आँख से। कैसे जी सगा? तोर आँखी फूटे रे, तोला देखूं नशीली हे। कैसे सगा? ते ह बने लागथस, कैसे, कैसे जी? अरे, ओए। ओकर तीर में मत रहो। हाँ, मैं उसी तीर में जाऊंगी। हाँ, मेरा भाई है तो धुरिया में रहूंगी क्या जी? ए, देख ताक के गोठिया ना, मेरे फिर ठीक नहीं होई। ए, अंगरी मत दिखाओ, मखना सड़ जाएगा। कैसे कैसे गोठियाथे गा? कैसे करबो बहिनी अब रे? मैं नहीं करों एकर संग बिहाव। ए ले, मखना ले दे मढ़ाबे। मखना ले दे मढ़ाबे। ये ते। काहे जी? तब कैसे करबो जी? अब बिदा विदा करबो, अब लेके जाओ भैया हमर बहिनी, काय करबो? जाओ ना, बने नाश्ता पानी खवा। एला काय नाश्ता पानी देबो रे, अजरहा हमन। अरे बाजू वाला जमात हो। वाह, उसने नहीं करे रे। मैं अजरहा हूँ। तोला नहीं कहा। अरे, तो चाल में कीरा परे, अजरहा कीरा। ये ते। ते जाबे ना, तहन तोर ऊपर परही सब कीरा। अंगरी ल मत फोर, मोला फोर। आ फोर। फोड़ दे। मोला फोड़ दे। माँ, माँ, कहाँ जाथस माँ? मोला तिलछुल में गोभ दे माँ। या, कैसे करथस गा ते हा? माँ, मुझे तिलछुल में गोभ दो माँ। नरियर ला फोड़ दे बेटी, जा दे वो दे। नरियर ला फोड़ दे ओकर मुड़ी। हाँ, नरियर लेकर छाती में फोड़। या, ए, ओला मत धर ना, मोला धर ना। ए? मी तो तारहूँ लाइफ ला। भले लेड़गा दिखता हूँ मैं, लेकिन काम जबरदस्त करता हूँ। का जानबो बहिनी, इसने लेड़गा हो जाए। भैया वाला पूछ तो, कुछ पढ़े लिखे हे बे? कैसे जी? ओए। कहीं पढ़े लिखे हस? हाँ जी, हम गए हैं जी 15 दिन स्कूल जी। या। त जी। 15 दिन के तान ओती? हैं? ओती नहीं गेस? गद्दा बरी खा के आ गए। या। है जी। तभे इसने झूलत हे तो चड्डा। ले, मैं पूछूं, तेला बता देबे। बस पूछ तो बहिनी। पूरा बता देबो। इंग्लिश में पूछों? हाँ, ते इंग्लिश में पूछत चाहे छत्तीसगढ़ी में पूछस। हाँ, चल ठीक है, हाँ, चल पूछती हूँ ना। हाँ। What is your name? हैं? What is your name? का पागल वागल है का? पार्टी is your कौन? काला पार्टी is your name? ए पटाही जी है जी। पार्टी is your name कहा था? ज्यादा सुनाते करी। I am. हाँ। I am लेड़गा। हाँ, है? ओ, क्या आड़ा समझोगे? नहीं, नहीं, सही जवाब देथे। हाँ, चल ठीक है। एला जान डरे, जान डरे। ओला तो बच्चा, पूछ बच्चा तेला, आप पूछ तेला, बता, बता। हाँ, बता। नहीं, नहीं, पूछ, पूछ, पूछ। What is your father's name? हैं? Father name. What is your father's name? हाँ। My father's name is जय। या, चुप, चुप, चुप। काला कथे फादर? वाह, ते नहीं जाना जी? ए? मैं त नहीं जानों, हमर बहिनी ल पढ़ाए हन बने अकन हमन। फद फद मारथे तेला कथे का? या। ये कैसे कथे रे? वाह, फद फद मारथे कथे। पिताजी के नाम पूछ। अउ फद फद मार के ना। ते काबर बोलथस जी? दार रदड़ देथे, उही ल फादर कथे। हाँ, मतलब दार ल दर देथे ना, फद फद मार के अइसे। ते सही सही बता, कतका पढ़े हस? ए? सही सही बता, कतका पढ़े हस? नहीं पढ़े, तेकर ले ज्यादा पढ़े हूँ या। एकदम जींस पहन ले एकर। देख ले भैया, ते देख ताक के मोर बर बिहाव करबे, ये लड़का संग मैं नहीं जाऊं। कबे मैं ओकर संग भाग जाऊं। ते चिंता मत करना, मैं सब संभाल लूं। महू लागथे बहिनी संभाल ली तोला। ओ दे देख, कैसे जी? ओ हा मोला काला संभाली, बिहाव हो गया, मोला ओला संभाले लाग जाही। मुही ल मार ऐसे, ऐसे करत रही। ते मोर डेढ़ सारा हरच का। या, त कैसे मूड में चेक जाबे जी? कहाँ है तोर आधा? वाह, अतके ताय ये दे, सैको। ओ, कोनी कोई साइड है। ओ हा, ओ हा, मैं छोटे नोनी। ऐसे है? मत करे रे, ले। बिदा विदा साइड वाले। ले बिदा विदा कर। अब समय होत हे। अगर पढ़े नहीं है भाई, पढ़े लिखे भले नहीं हन, लेकिन हम कमात तो हन का जी। हाँ, हाँ। ऐसे यान। का कमात हस? माँ कसम मैं ओवर मीन हाँ। आई? ओवर मीन हाँ, ओवर। बिहनिया उन माँ, का कमावे, का कमा, कमा? दोनों झन के बने जमही करे। तहूँ सीख गेस करे। ते चुप ना गा। ता गोबर बिनथों अउ फूल बेचथों, छेना वेना बना के। ऑनलाइन बिजनेस महीना कितना कमा लेते हो? महीने में कितना कमा लेते हो? मैं तो टिकली फुंदरी सब कर दूँ, चिंता मत कर। हाँ, पांच पांच जोड़ी ब्रांडेड जींस लूँ तोर बर। हाँ, ओमे ना छे छे, 66 ठन थैली रही। बजार जाबो ना त झोला धरे के जरूरत नहीं, एक डाहन पताल धरबे, एक ठन में धनिया, एक ठन में मिर्चा, अउ बाँचही तेला मोर छाती में गोंद देबे। बने कहाथे, झोला ले नी लागे, पैसा बाँचही। I love you ओ सैयोनी। तीर में आन एकदम मऊहात या। मेरे को सूंघो, मेरे को सूंघो, सेंट छीती हूँ, मेरे से दूर मत भगो मेरी रानी। बाही लागत तुम्हारा करे? मोला काला बाही लागत? इही लागत हे रे, तभे ये पादा से तीर ले। तभे पछतावत हतका बेलवा। सेंट छीते हो कहत हे। सेंट छीते हो कहत ले। अपने हरे कार्बन डाइऑक्साइड ले छोड़त के ले। फक फक या। नाम लेत बहिनी देखे, हमर बहिनी उसने नहीं है जी। उसने नहीं है हमर बहिनी। उसने हो जी। हाँ, हो सकता है। मैं नहीं हूँ। का है? मैं बिल्कुल उसने नहीं हूँ। कैसे जी सगा? त हमर नोनी लेगे चाहो तुमन अब? हाँ, हाँ, लेगे बर आ। त अब जादा समय घलो यही नहीं करन गा, अब हम तो लइका लइका नहीं जानन कहीं ला। करो, करो, बिदा। बिदा कर देते हो। हाँ ना? त अब सियान सामरथ तो सबो सिरा गे हे। सिरा गे। त? मैं भर बाँचे हूँ। हमर घर के सिरा गे हे गा। तुम्हर घर के सिरा, मैं जिंदा हूँ। त? मैं अभी नहीं सिरा हूँ। त मोला सिरा गे का है? त का है? त लान डर, चेगिल बना डर। लेग जाओ मोला मसान गड्ढा। या, ओ, देखे वह दे टाटा करत। वो आघू में बइठे तेला। कैसे नोनी जाहू रे? मैं नहीं जाऊंगा एकर बर। चल देन बहिनी, अब हमरो इज्जत ले बचा ले रे। वो तो नाक कटाए चाहे कुछ कटाए, मैं नहीं जाऊँ। ये, त इसने म कैसे बनही? वो बाजू वाला संग जाहूँ। ओकर संग? ले ना, का होही नोनी, जा, जा, त ओकर संग चल देबे रे। अच्छा, उदी हे बता। काय जी? कुछु नहीं जी। संग में जाहू कहा थे के गाड़ी में का? त एकेच गाड़ी में जाबो। त? वो फटफटी चलाही, हाँ। ओकर बाद में बइठहूँ, तहन ते बइठबे। टेबल सीट ला पुलिस वाला धर देथे अउ डंडा म छेड़ देथे। हाँ, त तोर सेती मैं मार खा जाहूँ। ले, हमन दोनों झन जात हन, ते पाछू डहान ले आबे। अरे, पाछू डहान ले, डहान ले। नहीं, दूसरा गाड़ी में आबे कथों। ए? दूसरा वाला गाड़ी में आबे। एक काम करथन ना जी। कइसने रथे खत भूसरा गाड़ी? ले गा, कैसे करहूँ तेला? ले, बिदाई के हे करो। त चलो। मैं आघू म ले जात हूँ, है नी? ते हाँ, वो दूसर गाड़ी में आबे। अच्छा बेटा, आलेस मोर संग दूसरा गाड़ी में जाबे? समझ ना जी, जाना तो है का घर का? अरे घरे जाना है। एक काम कर, हमन दोनों झन रेंगत आथन, ते गाड़ी धर के जा। नहीं, मैं रेंगत नहीं जाऊँ। हैं? मैं रेंगत नहीं जाऊँ, मोर गोड़ हाथ पिराही त चपकबे। नहीं चपकूं। पीठ पीठ यहाँ चाहिए घाक ले नहीं। आ जा चाहे। ये देख रे, दुर्गा माता बन जात हमर बहिनी। दुर्गा माता की जय। अउ कूद दिस ओहा। ए? कूद दिस दुर्गा माता। ओ, एक नंबर के कूदती है ना। ये। सुन ना। हमर बहिनी बने जी। मैं ओकर संग लड़वा वड़वा ते मोला कहिस का? जाहूँ, मोर पूरा जिंदगी बर्बाद हो जाही। तो मैं तो हूँ ना। या। तो चलो, दोनों झन भाग जाते। चल। काय गा? चलबो? हैं? हमर नोनी लेके जाओ। विदा करना जी। आ, ए, नोनी। ए, एथी आ, जान एथी। बाकी मत बनाओ। का है अबे दे दे, फूल उल देत रे, छीन छुटक दे, हम हमन होत हे, तैयारी होत हे बिदाई के। जना दादा ओल कइसनो करके। हाँ। ले टिकली मिकली लगा के लेगा हाँ, फैशन शो मा हे तइसे लागथे, हाँ, तइसे रिंगा। ए, ए, दियाना का ते हा? अगवा जा, ए, एक तीर में राखना चाहिए ला। ए, तिरिर मिरिर करा छेती तेती हुआ। चल बिदाई कर भैया। हाँ, ए, ए पार एती दोनों झन खड़े हो। ते काबर आस यार खइता? लानो नहीं। लानो कहीं कुछ ला। ते कुछ नहीं कर सकत हते। ले, काय करूँ भैया? फूल उल छीतो बिदा करो यहाँ कहाँ के। पानी पहुँच ला घलो दे दे संग में। चल छीत, छीत। मोर ऊपर छीत। एकरे ऊपर छीतथे। या, बने नहीं धरस रे। हिम्मत नहीं धरे बने धरे हो। तोर तो अगरबत्ती घलो नहीं जरत हे। धुआं घलो नहीं मारत तोर अगरबत्ती ह। ऑटोमेटिक वाला हे ना बहिनी? ऑटोमेटिक वाला हे। ए, ऑटोमेटिक वाला हे। ओ। ले पाँव वाँव पर लो रे, ओकरो पर लो रे, ओकरे रे। ए दे, मुड़ी लागी। मैं सियान बन के आ हों जी, तेकर सेती मोर त नी करत। ए, देखे, अपन घर वाला ल धोखा देथे, ओकर सेती ओकर मुड़ी ल परी ठाए ले ना यार। ले त अब संग में अब नहीं बचाए मोला दादा। जा ना रे। जा ना रे, कैसे माई के माई छरही लगत हे। ओती जा ना, तहन बना लूँ। लुगरा उत पहिना गा। वाह। इसने जींस से हम विदा कर मोरो इज्जत के ख्याल रख। सुन ना भैया, ओला ठग ना गा। कैसे ठगों? ते ओला गाड़ी में धर के आ, मैं अगला संग निकलत हवों। त मैं जाहूँ त मैं कुत्ता को ओतने मार खाहूँ रे। काला मार खाबे गा, बोल दे मैं भाग के लेड़गा संग कोन बिहाव करेगा? तोरे संग जाही। हमर दाई ददा मन त आरुग गधी गधा रहिसे बे। अरे कैसे करबे रे, अब बर बिहाव करके काय जानबे, वो बड़े होत होत लेड़गा हो जाही कके। मैं नहीं जाऊँ। ताकि बड़ बड़ मैं तुम्हार बिहाव करे। मैं नहीं जाऊँ। जा ना रे, दूसरे गाड़ी में बैठ के रे। ओकर संग जा। चल देना तो मन देख के घर और लगे बा तैयार हे गा। जा त जा। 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 लेकिन तैं एला पटा न ता। कैसे तुही देखथे का जी? ओए। तुही चला देखथे गा। ओए कबाड़ी वाला मैं तो संग में आऊँ जी, से बन के सियान बन। सियान बन। ए सगा। एती आ ना। मोला कहेस का? हाँ, तुमन तो दू टन गाड़ी में आयो का जी। हाँ, हाँ। अब हमर नोनी हे ना, वो दे बहू बने चलाथे का तो। हाँ, हाँ, ये थोड़किन, ये कमजोर हे चलई में। अरे। बने, बने लेगहूँ कहा। ए, दहेज वहेज संग में ना दे देबो तो पिकअप में बैठ के। ए, दहेज सामान ला धर के आन दे। हाँ। मोला दहेज फहेज मत दे दादा, तोर बहिनी ल दे। या। तो ओकरे बर तो कहाथन जी, सुरक्षित लेगना हे जी। समझे कर ना ते यार। हाँ, तो चलो फिर। तोर पापा भेजे हे मोला। ले, चल रे बहिनी, जा। जा बहिनी, काय करबो अब? ए हाँ, ए माँ, मैं लेगा चल, हैं? हाँ। ए ददा, हाँ। हाँ, ले चल, चलो, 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 लेगो। जा बहिनी, ले बहू ए दे। तोरा, ए बहू वाला कहाँ हे रे? हाँ? तहूँ जा ना जी। चल, ते आ हे। पीछे आबे ना, ए सामान वाला कोन लेगही? हाँ? ए सामान वाला, हाँ, पिकअप ला धर के लेके। बहुत चलत हूँ। आगे पापा। ये लइका मन ह अतका बेर ले आ जाना रहिसे, समय हो गे हे। अब ये विक्की कर फोन लगात हों, तहू फोन ला नहीं उठात हे। ये राकेट कैसे करत हे कथों, अतका बेर हो गे आ जाना रहिसे, आखिरी गाड़ी तको निकल गे। दादा, दादा, दादा। या। कहाँ रे बहू मन ह? ए? बहू कहाँ हे? वाह, वो मन नी आहे। वाह। तब तेहन लाए बर गे ह, त का, कैसे आ जही अपन ह? वाह, मोला पाछू पाछू आ गिस दादा। हाँ। अउ वो मन फटफटी में निकले हे गा। त ते काबर नी बैठे रे फटफटी में? मोला पाछू पाछू आ गिस। हाँ। हव, तोर बहू हा। त वो तो फोन ला उठात नहीं हे, बिक्की हरे। मोला 15 घाव हो गे, मोला फोन लगात हों त स्विच ऑफ कहात हे। ए तोरे सेती हरे दादा। मोर सेती कैसे रे? ए? मोर सेती कैसे? तोरे सेती हरे अतका सब होत हे। वाह। ए? मैं कहीं चीज ला नहीं जानों, मोर सेती होत हे कथस। मैं का बिगाड़े हूँ? ते ही बिगाड़े हस दादा ते हे। वाह। ता? मैं का बिगाड़े हूँ? मोला पढ़ाई लिखाए रहतेस नहीं दादा, मैं भांप डरे रहेंव, सबो ल जानत रहेंव। का जानत रहे? ए? उंकर चाल चरित्तर ला। हाँ। हव, ओत मोला जाते साठ मन नहीं करिस दादा। अरे। आज मोला पढ़ाए रहतेस नहीं, हाँ। त ऐसे नौबत नहीं आए रहतिस। तोर जिंदगी बिगाड़ डरे हूँ बेटा। ता? गुरुजी मोला अब्बड़ बोलिस रे, बोले बर रे। भारी समझाइस हे, शिक्षा बहुत जरूरी हे सियान, अइसे कहिके। मैं काहे आजकल के जमाना के हिसाब से नहीं चल सके, अइसे कहिके नहीं तोला गाय बछरू फंसा देंव बेटा। पढ़ना जरूरी हे दादा। पढ़ना जरूरी हे, जिंदगी में आगे बढ़ना हे तो सब्बो झन ला पढ़ना हे बेटा। मैं तो बहुत पछतात हों, हैं? गुरुजी मोला सही रास्ता देखाए रहिस, शिक्षा के रास्ता देखाए रहिस, ज्ञान के रास्ता, अंजोर के रास्ता देखाए रहिस रे, लेकिन मैं गलत कर डरेंव, तोला नहीं पढ़ाएंव। भारी सुंदर रहिस गा तोर बहू ह गा। ले न बेटा, अब कैसे करबो? विक्की आही तभे पता चलही काय करी। मोला तब ठिकाना नहीं लगत हे। विक्की हे। हाँ। फरार हो गे। अब ते पौर शिक्षा में जाबे फेर। अब कहीं मोहे पढ़बो दादा। लेकिन अब सब लइका